ए खाली वही सरफ हम अपन गणिया धो के देखी ना काजे न मैल काट के फिटिंग ए रगरम ना त गणिया छिला जी गाछ तो लगबे ना करी आब गोड़ लागल जाला मंच के हम पहले ही तोरो साथी लाग लेले बने जय भगवती देखा के अदिति माने बहन है। अच्छा अजीत अदिति अदिति इनकर बहन है। छोटकी है मूता मूती के मैच खेलो मुदा दो पर अब तो 3 गोला नु हां कुछ ना कहाई तो ठीक ना कहाई कोई घाली कही तो मलिकार अब तो है ना हम ताकते नहीं कि हम ना ओने नजर नहीं के पड़त अपन भाई अपन का तो रोज मिलते नहीं एने ध्यान नहीं के हमरा तो रोजी के ग्राहक बढ़े हां रोज ई रोज के गह के बारे इनकर काज नहीं के कहे जाए तो कुंवर जी हां बहुत तेज तरार आदमी है कैसन चारहाली जिला परिषद भी लेकिन हद हो जाता भूखा एगो जिला परिषद भाई आई रहनी है स्वागत करे खातिर तेलाउंस भइल ननबिया कहनिया कि जिला परिषद है 2 हाली जीतल बनी केहू ना पूछल सब अपने से कहतर कि 4 हाली हमहू जीतल बनी अरे छे छाड़ा तो 2 हाली जीतल बा त 5-5 से 3 गोल में देला हां हां 4 हाली रोगा जीतल बनी 100 रुपया रुआ देने कौ हले देला बोला लेकिन कहे के बाकी 4 हाली हमहू जीतल बनी हां ऐसा ही कुंवर जी जान जाए एगो जंगिया खरीदे गई दुकान में अच्छा माचो कंपनी के ना हो माचो कंपनी ना हां कोनो नया कंपनी निकल बे घरी बहनचो कंपनी मनोज बहनचो कंपनी के जंगिया कुंवर जी ले लिहले 2 दिन पहिरले जाके अच्छा 2 दिन के बाद ओकरा के खींच के पसार दिहले हां सांझी के बेरा सोचले कि पहिर के फिर प्रोग्राम में जाई हां जंगियावा जब ले तरे तो देखत तरीके का सोइजवे छोट हो गइल बा हां सिकुड़ी गइल बा सिकुड़ गइल बा हां ले जाके दुकान वाला के मुंह पर डायरेक्ट कल के ई कैसन जंगिया देले बा हां दुकान वाला कहले कि तू ही नु कहले कि बहनचो कंपनी चाहिए हां ठीक बा बहनचो कंपनी देले बेले हां कि कैसन क्वालिटी बा तोरा जंगिया के हां 2 दिन पहिरनी हां फीचरनी पसरनी आ सुखला के बाद का साइज छोट हो गई सिकुड़ गई दुकान वाला कहल कि सिकुड़ गई कौना सरफ में धो देनी है कुंवर जी कहने कि एरियल में अच्छा अच्छा एरियल में धो लेबे दुकान वाला कहल कि कुंवर जी वो काम ना करे जौना सरफवा में जंगियावा धोले बनी ए खाली वही सरफवा में ना काजे ना फिटिंग बैठा दे मैल काटी दी है ना सुनाई ना दुकान अब बढ़ कहे जाए मैं कह देता नहीं अब कहाँ घूम दुकान वाला कलश की कुंवर जो काम ना करे जवना सरफवा में जंगियावा धोले बने ए खाली वही सरफवा में अपन गणिया धो के देखी ना काजे न मैल काट के फिटिंग ए रगरम ना त गणिया छिला जी गाछ तो लगबे ना करी आब गोड़ लागल जाला मंच के हम पहले ही तोरो साथी लाग लेले बने जय भगवती देखा के किने गईली अच्छा गोड़ ओड़ धो के सैंडल पहना देलस तो जवाब चाहिए अरे अरे हम कहतन कि जितना याद कैले हुए उतना हम भुलाइल हो जितना लोग के कपड़ा पर जामल बा बाबा वो हमार झर गइल बा ए लोग के झरल बा ए लोग के झरल हुई झरल बा पछवा के कैसे घर्षण से गाड़ी बनायोला से ना बबुआ इनके घरे कोई नहीं जा ना मैच के कौन भाई बहन अजीत अच्छा और अदिति अदिति माने बहन है। अच्छा अजीत अदिति इनकर बहन है। छोटकी है मूता मूती के मैच खेलो मूता मूती के मैच खेलल रेफर के रहे रेफरी अभी रेफरी नहीं केहू नहीं खेले रेफरी अभी अकेले ई मुतले अच्छा तो 4 फीट चल गई और मुतली तो दरिये गिर गई लगली रे अपना पापा का लगे जे पापा भैया मुतलसा तो होतना दूर गिरल हां हम मुतनी है तो हमर जरिए गिर गइल है
कहले कोनो बात न पूछिया टेंशन मत लो काल टाइम दे दे उनका के हाँ मैच रख फिर मैच हो खो फाइनल भाई बहन के मुते मुते के मैच हो खो ओके कप धराई कप रेफरी बाबूजी रहले कौन बिरगु भिरगु अच्छा गईले एगो रेड़ रणमेवा कहल जाला नु हत हत को फोफी हाँ पपीता के तोड़ ले ले पपीता के हाँ आ कहले जे बुचिया तनी पाँच अब जो मैच लड़ी है हाय हे में खस ले कॉलेज में आ खस दे ले ई में खस दे ले सामान में अब गईले अजीत जब पेशाब के ले तो 4 फुट गई अच्छा तो 3 फीट के फोफिए खसले रहे वो मरला जे 6 फीट चल गई लगल का जे जीत गई अजीत भैया हार गए आके कहता रहे कप दिया बाबूजी से के पिताजी ऐसा काहे कोई नहीं है करे जी बच्चा बबनी नु हो एकर मन रखे के बानू तारा से जितावे के रहल हा देखने है जेकर जरिए गिर जाई आ तार लंबा जाता तार बबनी तारण मेवा के फोफी खस के तारा के एकर मन बढ़ाओ खातिर एहे दुगोला कमल बास को रहा